लड़की कहती कि पापा आज समझ गए कि दुनिया में लोग लड़की कहे के पैदा करेला इहे दिन देखे खातिर हमरा के पुछले रहनी हा। लड़की जब रोएले तब बाप के लगे उतर ना जुरेला। काहे लागिए पापा अरे पोखरा खोनावनी अरे काहे के बनावले बानी काहे लागी ए पाधियावा जाना काहे के खोजनी तमाथवा मिशन बेटी अरे पोखरा खोला सभावा लगावी खातिर दुनिया बसावी खातिर अरे बेटी जन्मवनी अपहुआ पखारे के तब लड़के कल के पापा समझ गनी जब यह रुआ करे कर हल तो हमरा के लइकाई में रुआ बेटा काहे कहतने कि बेटा हुआ आज बेटी बनाइए धनी पापा शिवा करे नगरिया जुआवा खेलानी गबूरा बेटी पापा कैया हो बछरुआ काहे नारी गईनी हम रे के हारी गईनी रे पापा कैया बछरुआ काहे नारी बेटी कैया रे बछरुआ घर के लक्ष्मी ता तू बेटी पाराया बछरुआ घर के पतोहिया कहे नहारी गईनी धिया वे के हारी गईनी तारी बेटी बेटा मोरे पतोहिया घर के लक्ष्मी ता तू बेटी पहुना रहलू है के बैठले
कथी के करे जवाब पापा हो कोइले पानी हम रागे तेज पानी हम रागे तेज पानी आम के पीढ़ैया बेटी हो बैठल बानी करो के बैठले बानी करो के बैठले बानी पत्थर के छतिया बेटी हो कैले बानी तोहरा के तेज तानी तोहरा के तेज तानी जागले रहिया ए पापा जागले रहिया आजू गारवा चोरिया होई है आजू गारवा चोरिया होई है चोरावा के नमवा बेटी बादाई दाई हो दे तू कौन चोरावा चोरिया करी है कौन चोरावा चोरिया करी है चोरावा के नमवा महादेव चोरावा हुए चोरावा चोरिया करी है हुए चोरावा चोरिया करी है माता पिता पागल हो जाला जे लड़की के कन्यादान दिले हुई जानत हुई बाप तो एकदम पागल हो जाले पागल महतारी पगली हो जाली चौका पर माई बैठ के रुवतिया आंचल ओकर नीचे गिर गइल बा केस बिखर गइल बा पगली के रूप में ओकरा करेजा में कितना धधो लहर फुकत हुई कि आज जाना कोख से पैदा कैनी आज हमरा छाती में चोट मार के जाता है जब यह कन्यादान हो जाला एकरा बाद दुल्हा के हाथ में सिंदूरा दियाला और दुल्हा जब सिंदूर के दान करेले ये दोनों तरफ से दान होला लड़की वाला कन्यादान तो लड़का पक्ष सिंदूर के दान आ दोनों पर से अपन अपन हाथ काट लिया रजिस्ट्री रहुआ क देनी तो ओ खेत पर और अधिकार खत्म हो जाए यही से लड़की के बाप लड़की के घरे जाले तब पानी ना पियले ये जब लड़की के दान कर दिले बानी तो कर हर चीज पानी भी हमरा पिया लायक नहीं के से कि दान कोई चीज में मोह माया खत्म हो जाला अधिकार खत्म हो जाला जब दान हो जाला तो दुल्हा भी सिंदूर के दान करेले ओ दुल्हन के मालिक दुल्हा हो जाले तो सिंहरवा के मालिक औरतिया हो जाले आ देखो सिंहरा एगो चीज बताया तार तो बियाह न के भइल शादी जब तार होई न तो तू सिवान जेबा बाजार में सिंहरा किने आ जाओ ना सिंहरा के छू देबो उहे तारा खरीदे के पड़ी वही जी भाग्य के परीक्षा होला कि नया सिनोरा की न तनी की पुरान काहे कि सिनोरा नया भी बा पुरान भी बा जिंदा भी बा आ मरल भी बा सिनोरा कभी मरे ना हमने के जन बिग दिले सिनोरवा न ओकरा के पटहेरवा लोग ले जाके खरीद के आ नया पेंट मार के बाजार में बिकाला अभी जाने के पड़ला जो हम कौन उठावतानी हमरा करम में का लिखल बा उहे हमरा हाथ में आई भोला तोहरो बियाह बा खूब भगवान के नाम ध के छुइयो एक बेर जो छू देबू कि नहीं के परी दोबारा छुबहू के ना पड़ला अब जब सिंदूर पड़ जाला मांग में तो दुल्हा दुल्हन के आगी के सत फेरा कइल जाला
ई आगी घुमाव के मतलब का यानी दुल्हा आगी पर क्रिया खा ले कि आज के बाद पराया औरत पर नजर ना डालो। एकरा पहले जौन छुछुन रही भइल तन भइल भाई लेलवारी मसवारी में। हाँ आज के बाद ई तिलांजलि हम देतन यह जाने के बाद आ दुल्हन भी क्रिया खाली कि आज के बाद दूसरा पुरुष से हंस के बात ना करो लेकिन एबरा लोग मानता ना क्रिया खाते हुए उहे काम करता लो जौन क्रिया खोले बड़े घर में अपन मेहरारू बिया ये सोरिया राय खानी कबो कह देबो घर में मेहरारू ये सोरिया रानी खानी सुंदर बिया आ तबो कहले जे तार मौगी निमन बिया न कहले जे का निमन बिया ए जी फलानवा बुआइल बिया महमूली मारखा लागती तारे सोरिया राय खानी बिया त निमन है के मरखा बोलतिया ई तार सेवा करिए क्यों करी है ए से मेहरारू के जे सतावेला उ मरे के दिन ओकरा पिलुआ जब पड़ जाला एगो मेहरारू के बाँच धैले वाला छोड़ के दूसरा के फेर में परब आतना न लमहर पिलुआ पड़ी कि धरबा है न तले बढ़ जाई है जान लो बियाह के पहले जौन 50 को मेहरारू रख लो लेकिन हो गया पर कोनो मेहरारू के चक्कर में मत पड़ो ना बुझनी हरी जी ना हरी नहीं मन आदमी हो अब जब सेंदूरदान हो जाला अब दुल्हा दुल्हन कोबर में जाले कोबर करा के लड़की के विदा को दियाला तब महादेव के जब माता पार्वती के संग शादी भइल तब महादेव लेके चल गनी पर्वत पर